हवं नहाए ला नरवा, अउ एदे नरवा में पकड़त हे मछरी, अउ वो हवय तीन झन हे, देखा देथंव, डबरा छींचे हवय। एदे सूरज, काय नाम हे तो? अब यहाँ नंगरा हे त लुकावत अपन हेला। देखा दे रहिथे जंगल राज। ये देखो संगवारी हो, का का मछरी पाए हवय, मैं देखा देथंव। का का यार? अरे बाम्बी, ये हरे बाम्बी मछरी। ये दे बाम्बी, बड़े वाला बाम्बी, थोड़ा से बड़े हे। तो जेन जेन खाए हो ते मन कमेंट में बता दा। अब ये हरे केऊ, केऊ मछरी, एला तो जानतेच हो। ये तो ऊपर पार में घलो मिल जाथे। और ये देखो टेंगना, अतना टेंगना हे, दिखत होही। और ये हरे कोतरी, नान नान झिंगिर झांगर वाला, हमरो घर पकड़ के लेगे हे वही अभी जाली में। अउ ये मन डबरा छींचे हवे, नहीं डबरा करन। अउ ये टुरा ये देख फिर लुकावत हे पैंट बस में। अउ एती चलत हे इकर मन के मछरी बंटवारा, ये देखो। तीन हिस्सा हो गया, तीन झन तो तीन हिस्सा। मैं तो खैर बाद में आया हूँ, धान लुए गे रहे हूँ। मैं देखे टुरा हराई गोल्लर पसा। ये हरे एकर सामान, जेन में डबरा छींचे हे बाल्टी। एक, दो, तीन ठन हे, एक एक झन धर के छींचे हे। अउ ये जाली में झोंके हवय, ये वाला जाली में, ना रे, तीन झोंके हे ना? हाँ, एमा झोंके, अउ ये हंसत हे, टुरा हे, अरे, का नाम हे, टीके नाम हे का, अउ पोट पीथे। ए हरे सूरज, अउ पोट उठथे। जल्दी बांटन या। महू ले धान पोसाक के। ये दे देखा, अभी बांटे नहीं, हंसत हे काबर पहले। अब्बड़ दिन में वीडियो बनत हे ना, अब कैमरा के सामने में आई नहीं हे, त हंसत हे। अब ये हरे हमर गाँव के नरवा, पीछू में दिखत हे, इमा हमन नहाए ला आथन। हमन का, हमर पारा के पहला दूसरा वार्ड के बहुत झन आथे नहाए लीचे। अब नंदिया भी जाथे, महानंदी। अभी तो उहाँ के वीडियो भी बनाए नहीं हूँ, लेकिन कोनो दिन नहाए चलना तो डाल दूँ। ये हरे गोल्लर, अउ ध्यान से देख लेवा, इतनी हरस ना, बता ना बे, इतनी हरस ना। अरे देखे, दे, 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 अभी बांटते अच्छा, अभी बताए नहीं। जयराम, जयराम यार ये देख, दोस्त। काय काय कहा थी? हमारा टिकटॉक दे है, जयराम। लाइक कर दा किधरे हमर लाइक कर दा हमर हमर वीडियो ला। हमर दतरंगी गांव के। हमन डबरा छींच के आन के बता ना काय काय। डबरा छींच के आए ना। आधा आधा साग ले। हाँ, साग अपन नहा, वो मोला टाइम होवत हे नहा के घर जाए में। त मोर वीडियो अच्छा लगे त लाइक कर दहा, चैनल ला सब्सक्राइब कर दहा। धन्यवाद। अउ डीजे बजा दहा।